आज काय तर टीव्ही भी नहीं देखू लग मला. मरो मन काय तर उदास उदास लग रही से. का झो में तो मालूम नहीं, मला भी कसो ना कसोच लग रही से आज. बाई मोर माहेर माहेर सुख समृद्धि को झोरा, बाई भोवा जाई रामू सीता, माता पिता ना मोल मोरा. मोरो माहेर कोणतोच बात को वानना आहे बाई, सब भरेव पुरेव परिवार से. झोरा मा बाई लहानपण की याद, बाई संग रम केव चवरस को खेल, नहीं झगड़ा भयेव हमरो बाई कदाक, भाई संग से जीवन भर को मेल. माहेर को झोरा मासे भक्ति भाव, पिता मोरा संत कीर्तन मादंग, माय माऊली मोरी बड़ी से साधी भोळी, पदर माओ को सुख का सब रंग. माहेर को झोराला भाऊक किनार, भजा भजिल का भरेव से पंढरपूर, दुय दिवस माहेर का भेट विठू की, प्रेम भावल का भर जासे मोर उर. सागरला भेटना नदी रूप लेय कर, तुट मोह पासा सोड आई माहेर, तरी मन मोरो पाखरू बन कर, बाप बन कर उड जासे मोरो माया घर. ओ संता, सेस का व घर? अधिक कोण आहे तर का जाने बाई. आज मोरो जीव बी गोष्टी सांगू नाही लग. कोण आहे ना कोण नाही. अ सेवना बाई, आओ. मी काय सेस का नाही का बांधी परत गईस? मोहन आवाज देव बाई बाहेर लगाच. कोणी को घर में असे कशी धत जाऊ? सेवना काकीची घरच. आबा तोडतार लगाय के भाई गई तर 2 दिवस आता आराम खान का दिन से ती, मग तर बरा पाणी चालू होई जाय. हो, 2 दिवस आबा घरा रवन का ती, मग तर बांधी को काम, मग परा ना निंदाई ना धान काटणी, मग लगेवच रवसे माणूस. येऊ काय तर काकीजी काम द्यात तर? अहो, मोरो माय घर को खाजो आहे तर मी काय दे देसू वन इमलन घर देव आणि तुमर घर बियान देव. पहिले बसो ना त्या काकीजी, बसो. असतो रो चेहरा काय उतरे उतरे दिस रही से तवा. तो रो चेहरा पर पाणी ना आहे, माखी नाही मर रही से. काय नाराज सेस तर? झगडा भयो का भाऊ संग? नाही ना काकीजी, झगडा कायला होय? नाही भयो झगडा. काय तर सकाळपासूनच मोरो जीव साजरो नाही लग रही से. काय असो कसं काय भयो तर? तब्येत साजरी नाही का तर तोरी? नाही तर डॉक्टर कन जाय. नहीं काकीजी, देखो सब जणी आपलो मायर को खाजो आंदे रही सेत आमरा घर. तुम्ही बी येत्री बुडकी भाग्यात तरी तुमरो माय घर को खाजो आयो आणि आबावरी मोरो माय घर को खाजो नाही यावं लागतं खाडको. तर मला आज मालूम नाही काय तर साजरो नाही लग रही से मोरो जीव. अव तर तोरो बी खाजो आहे ना, हर साल तर आवस आहे ना, तर औंधा नाही आहे का तर रहेत कोणतो काममा? नाही तर भाऊजाई की तब्येत साजरी नाही रहे तर नाही बनाय देई रेस आहे खाजो मग पुढं. नहीं काकीजी, कालच तर फोन करे तो सबकी तब्येत बेसस से, पर मोरी आई मरी ना पोर तर मालूम नाही औंधा आवस आहे का नाही तर खाजो. हर साल मोरी आई रवत होती तर कटकट लगावा बरं बाबूजी का मग का पोह आंदे रवतात, चिवडा बनायला रवतात. बाई की रसीद जाय ती का रिकामं टलटलो हात लगा तर मग आण देती मोरा बाबूजी. आबा मोरी आई होती तर मोरो काका बहिणीला मोरो फुपाला साजरो खाजो जाय ना मोला बी बांधेत. औंधा आई ना है तर देखो लागतं काढको खाजो आबावरी आवडला से सबको घर को भी ना खाजो खायले हो. बाई, तर रोवसेस कायला? तर रोवू नको आहे, फटाय ती खाजो. खाजो को कासे प्रेम पाहिजे भयो. पर लगस है काकी जी हो, वाह वाच लगस है. मोर घर तर सबसे कालच दुई पाली को बिना चिवडा बनायो, पर मोरो जी वहानीच लग रही से. बापा, का भय तर सांगता, काल्या रो रही असता? आओ बाई, तुम्ही ना बी my घर को खाजो आण द्यात. आओ, बसो. तोला का झोमे होता अधिक? कायला रोई रही असता भरे पुरे घर मा? काय नाही काकीजी, हर साल बरो माय घर को खाजो आवत होतो. औ काका घर को भी नहीं आयो ना माय घर को भी नहीं आयो, तो बोला सकाळपासून साजरो नाही लग रही से, मन मना रोवायचं आहे रही से. सी बाई वेंताल आहे ना हो खाजो, खाजोसाठी रोस आहे लहान टुरीपट्टी सारखी. जान दे, रोवू नको, खाजो खाय. हो काकीजी, खाऊन मग बसो, मी चाय बनावसू. अ रवून दे ना, चाय नाही पिऊ जान. नाही काकीजी, मी सकाळपासून जेवण बी नाही करीसे. तुमरं विसलं का थोडंसं चाय तरी पिले. बरं जेवण साजरं नाही लग काकीजी. रोज हसने वाली शांता आज किती उदास से हो, मला साजरो नहीं लग रही से. हो ना मोठी बाई, घर के तो भी अनधन रहे तरी भी माहेर को येतो सो खाजो की याद आवस से. हो शांता, उन्हारो बी गई ती आपलं माय घर तर रिकाम हातलं का चाई बाई. हो ना, रिकाम हातलं काही तर वको जीव कसो लगी रे. बेटी टाटी का मुठभर पोहा की भूके ती रवस येती. उनला का पाहिजे? दुई घन को खाजो देईस ना दुई घन साडी लेईस म्हणजे बेटी खुश. हो काकीजी, तसं नाही तर का. मी तर येती बुडगी भाई गई, पर मोरा भजा सेती ना बाई, मोठा साजरा सेती वो. दुई घन बाली बी लेसेती सालकी दुई ना दुई घन खाजो बी पठाव सेती. हो ना, आपलं पोवारींग को रिवाज असते. पहिले नाश्ता कर लेऊ काकीजी. अव तर आबा कायला नाश्ता को आणेस? तर आम्ही काही पाहुणी आजन का? का भाई होता काकीजी, करो नाश्ता. असे काही तुम्ही आओ बी नाही आमरा घर. नाश्ता करो, मी चाय देखूसू. कधी कोण को फोन आहे तर गे येऊ मनमानी, दिवसभर फोन बजतच रवसे. हॅलो. हेलो बाई, मी संतोष बोल रही से आओ. हाँ बोल भाऊ, कसा से सब? बाबूजी किनकी तब्येत गिब्येत बेस से का नहीं? हो, सब साजरा से. ती टुरुपटू स्कूल मा जासे, ती तोरी वहिनी बी स्कूल मा जासे, तर मला टाइम नाही भेट. मी काय मोरो भाई भूल गयो का बाबा? फोन ना फान नाही करत. नाही बाई, तसं नाही. अब काम काम माच होता ना. खारी तोरी की भाई ना अस तोरी वहिनी खाली से इतवार से, तर चिवडा चावडा बनाय देईस तर मी आयरीस तुमरं गाव. अगे भाई, आमरा गाव आयरिस एस चिवडा धरके? हो बाई, तुला खाजो होनलास ना. आवता आवता फुफू को गावा जाऊन उनको यान सोड देऊन आणि बाई को गावा जाऊन उनको यान बी सोड देऊन ना संध्याकाळवरी येऊन तुमरं गाव. आव आव, मी बाट देखूसू. हो ना, तुला मालूम से ना मला मालपाव आवडत म्हणून, तर मालपाव कच पाहुणचार करजो मरो. या भी काही सांगन की बात से का रे भाऊ? करून तू आवता सही, तरी बाट किती दिवस की देखत होती मी. हो, ठीक से आऊसू. ठीक से, ठेवसू फोन, आव मग. बाबा, बडी खुश भाई गईस ना, कोण को फोन आहे तर? काकीजी, संध्याकाळी मोरो भाई आहे रेसे, खाजावान दे रेसे. देख बाई ना, मंगांपासून रोत होतीस. देख भला, काही भाई भाऊजाई भूल जासेत का हो? भूलत नाही वय, होसे थोडस उशीर पासीर. हो ना काकीजी, मी बी बाई सारखी रोत होती लहान टोरीपोटी सारखी खाजोसाठी. आणस येते, आणदेस येते, असो धीरिंग नव्हतं मला. आबा तर खुश सेस ना? चल मग, देख तो रो चाय गई रे, नाही तर देखू सु काकीजी. आणि अहो बट भाऊ, तुम्ही ना आपलं बहीण खरं खाजो पोचाय देत का नाही? फुपाला बहीणला वय बी बाळ देखत राहत. अना मोरी बहिणी, तुमरो खाजा आयो का तर सांगो. आई रे तर कमेंट करके सांगो ना. याने व्हिडिओला शेअर भी करो ना, चॅनलला सबस्क्राईब करो, लाईक करो, कमेंट करो. धन्यवाद.